ले ठीक हे। अरे स्कूटी के किस्त ला ऑनलाइन पटा दे रहे भाई, तुमन ला आए जरूरत नहीं। हाँ गा, बोल। अरे कोन घंटी बजात हे, देख ना। अरे लोन वाले ताय। अरे भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आवा, आवा। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे साढ़ू दरवाजा ला बंद कर दिस हे, तुमन आन घर आ गे, कंफ्यूज हो गे हमन, ठीक हे? साढ़ू? हाँ। गए रे, साले ले नवा नवा साढ़ू बने हे, फिर बेइज्जती हो गए। बैठ, बैठ, बैठ। हाँ। जा ना, पहुना मन में बैठबे। हाँ, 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 हाँ। लोन वाले कहत रहे। अउ बस, और सब बढ़िया, बढ़िया? हाँ गा, हाँ, बढ़िया हे भाई। पहुना मन में कुछ गोठिया ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, तो कहि रहे साले, लेकिन मही ह कंफ्यूज हँव। अतका झन सारा साढ़ू हे, कोन कहाँ रहिथे, मैं खुद नहीं जानव। त दीप्ति मन कइसे हे गा? हमर सारी ह, का बूता करत हे? या, दीप्ति का बूता करत हे, तेला मैं कइसे जानहूँ जी? ओला दीप्ति के घर वाले ह जानही। गए, मर गए, फेर बेइज्जती साले। अरे दीप्ति के ले का बताही, ये तो सिमगा वाले दमाद हे, भोंगर्री इहाँ के। भोंगर्री? अरे भोगमती, तोर सारी नानकिन रहय भोंगर्री भोंगर्री कहन। अरे ओकर आवाज तो सुग्घर, फेर भोंगर्री भोंगर्री काबर कहे? अरे नानकन में ओकर पेट ह निकले रहे ना, तेखर सेती। तो पेट ह निकले रहे, पेटली कहिता, भोंगर्री काबर? अरे पेटली कहिके कका दाई सुलगावन। अच्छा, तो कका दाई पेट निकले रहे? अरे पेट नहीं, ओकर गोड़ ह फूल गे रहे, तरपवा ह। अले एला छोड़, पहुना मन में गोठिया कुछु। तो तोर दाई बाबू मन बने हे गा? दाई बने हे, अउ बाबू खतम नहीं हो गे हे गा? अच्छा, अच्छा, ओखरे तो बरसी में गे रहेन ना, महू भुलात रहेंव गा। अरे, एखर बाबू के हम कहाँ गे रहेन? एखर बाबू तो एखर शादी के पहले निपट गे, संपत के दाई के हम गे रहेन। अच्छा, तहीं संपत हस का? अरे, मैं नो हँव गा संपत। अरे, कहाँ संपत हे? संपत तो वो चिरैया इहाँ के। अरे, ये तो भोंगर्री इहाँ के, अब इच्चे बता ना। अच्छा, अच्छा, हमन इखरे इहाँ बर्थडे में गे रहन, त सूरज के दाई नाचत रहे, त गिर गे भदरस ले तेने। अरे, इखर इहाँ बर्थडे में नहीं, छट्ठी में गे रहेन, नाचत नाचत गिरिस तेने सूरज के दाई नहीं, संतोष के दाई हे। अउ बरसी में एखर नहीं, संपत के दाई के गे रहेन। अउ बड़े दीदी इहाँ बर्थडे में गे रहेन, बरसी में नहीं। अरे, ओ का हे, बड़े जीजा कहूँ आए जाए नहीं, ये चिन्हे नहीं हे, त कंफ्यूज हो गे। तुहला त कहे रहे हँव, जब भी आप बड़े जीजा ल धरत आहा कहिके। अरे, वो तो आहूँ कहिके कहत रहिस हे, नहीं का? हाँ, आहूँ नहीं, आतेच होही। हैं? आतेच होही। जा ना, कोन हे, दरवाजा खोल के देख, जीजा थोड़े। जीजा, एखर जीजा मतलब मोर बड़े साढ़ू, बड़े साढ़ू मतलब मोर बड़े भैया। ये दरी बेइज्जती नहीं होना चाहिए, जाहूँ तहाँ तुरंत पाँव परिहँव। अउ गा बड़े साढ़ू। साला 4 दिन होय नहीं तो शादी होय, अउ वापस साढ़ू बोलथस रे।